अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुहतरम अजीज़ों और दोस्तों, आजकल इंटरनेट का ज़माना है और आजकल का जो इंटरनेट है ये बहुत ज़्यादा फास्ट हो चुका है और दिन ब दिन ये फास्ट होता चला जा रहा है। पहले 3G था, फिर 4G आया और इसके बाद अब 5G भी आ चुका है। तो दिन ब दिन इंटरनेट के ज़माने में तरक्की होती चली जा रही है। इंटरनेट के ज़रिए से एक दूसरे से आदमी कनेक्ट हो सकता है, एक दूसरे को देख सकता है, उसके आवाज़ सुन सकता है, उसके साथ बातें कर सकता है। तो इसी वजह से बहुत सारे मसाइल भी पैदा होते हैं जिनका शरई हल जानना ज़रूरी होता है। जिसे गुज़श्ता कल ही का वाक़या है कि एक शख्स ने मुझसे सवाल किया कि क्या वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से निकाह हो सकता है या नहीं। सवाल करने वाले एक काज़ी साहब थे, इसलिए उनका ये सवाल करना समझ में भी आता है। हो सकता है कि उनके पास किसी ने इस तरह से एप्लीकेशन दिया हो कि हमें वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से निकाह करना है। तो क्या ये जो मसला है वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से निकाह का, इसका क्या हुक्म है? इंशाअल्लाह आज के इस वीडियो में हम इसे समझने की कोशिश करेंगे कि क्या वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से या इंटरनेट के और दीगर जो ज़राए हैं उनके ज़रिए से ऑनलाइन आकर एक दूसरे से कनेक्ट होकर निकाह हो सकता है या नहीं। जैसे मिसाल के तौर पर दो शहर हैं, एक है बम्बई है और दूसरा पूना है। तो अगर लड़के वाले मिसाल के तौर पर बम्बई में हैं और लड़का ये पूना में है, तो क्या इस तरह से लड़के के पास दो गवाह बैठे हुए हों और उधर से फ़ोन लगाकर या वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से या फिर कॉल करके वो लड़की वालों से इजाब कराए या लड़का पहले इजाब करे और फिर लड़की से कबूल कराए, तो इस तरह से करने से क्या निकाह मुनाकिद हो जाएगा, निकाह सही होगा या नहीं। इंशाअल्लाह आज के इस वीडियो में हम इस मसले को समझने की कोशिश करेंगे। मेरे अजीज़ और दोस्तों, इस मसले को समझने से पहले एक बात आप अपने जहन में रखिए कि निकाह के मुनाकिद होने के लिए, निकाह के सही होने के लिए ज़रूरी है कि ईजाब और कबूल दोनों एक ही मजलिस में हों। इत्तेहाद मजलिस, मजलिस का एक होना ईजाब व कबूल के लिए ज़रूरी है, वरना ईजाब व कबूल सही नहीं माना जाएगा। और इत्तेहाद मजलिस और मजलिस के एक होने का मतलब उलमा ने और फ़क़हा ने यह बयान किया गया है कि ईजाब व कबूल का ज़माना और वक्त भी एक ही होना चाहिए और दोनों की जगह भी एक ही होना चाहिए। जबकि हम इस मसले में देखते हैं जो वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से निकाह का मसला है, यहाँ पर दोनों के ईजाब व कबूल का ज़माना तो एक है, इसलिए कि दोनों एक दूसरे से कनेक्ट हैं। यहाँ पर लड़के ने मिसाल के तौर पर लड़के वालों ने फ़ोन लगाया वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से, लड़की भी उधर से वीडियो के ऊपर हाजिर हैं या लड़के का कोई वली है या उसका कोई वकील है, वो उधर से फ़ोन के ऊपर हाजिर हैं जो कबूल कर रहा है या इजाब कर रहा है। तो यहाँ पर दोनों का ज़माना तो एक है लेकिन इत्तेहाद मकान नहीं है, दोनों की जगह एक नहीं है। तो चूँकि मजलिस के एक होने के लिए ज़रूरी है कि ईजाब व कबूल का ज़माना भी एक हो और ईजाब व कबूल का एक मकान यानी दोनों की जगह भी एक ही होनी चाहिए। जबकि ये शर्त यहाँ पर नहीं पाई जा रही है, यानी इत्तेहाद मकान, तो ईजाब व कबूल सही नहीं होगा। और ईजाब व कबूल ये निकाह में रुकन है, अगर ईजाब व कबूल सही नहीं होगा तो निकाह भी सही नहीं होगा। इसलिए अगर कोई शख्स इस तरह से वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से निकाह करता है तो उसका निकाह सही नहीं होगा, या दीगर जो इंटरनेट के ज़राए हैं उनके ज़रिए से अगर इस तरह करता है तो भी निकाह सही नहीं होगा। इसमें दरअसल धोखे का भी कुछ चांसेस होते हैं कि आजकल टेक्नोलॉजी ने जहाँ पर तरक्की कर ली है तो हो सकता है कि सामने जो वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ऊपर जो हमें नज़र आ रहा है वो हकीकत में वो नहीं है जो हमें दिखाई दे रहा है। इसलिए कि ऐसा करना मुमकिन है, कोई दुश्वार बात नहीं है। जैसा कि जो लोग इंटरनेट के माहिर हैं और जो लोग टेक्नोलॉजी को अच्छे से समझ सकते हैं उनको पता है कि ये सारी चीज़ें आज के दौर में इंटरनेट पर बहुत ज़्यादा आम हो चुकी हैं। इसलिए इसमें एक तरह का इश्तिबा और शक भी होता है, इसीलिए भी इस तरह से निकाह करना सही नहीं है। दूसरी एक वजह यह है कि ईजाब और कबूल का दो गवाहों का एक साथ सुनना ज़रूरी है। इसलिए निकाह के अंदर आपने देखा होगा कि दो गवाह मौजूद होते हैं और दोनों ईजाब व कबूल को अपने कानों से खुद सुनते हैं बराह रास्त, और ये ज़रूरी है। अब यहाँ पर अगर लड़के वाले के पास दो गवाह बैठे हुए भी हैं और वो ईजाब व कबूल को सुन भी रहे हैं, लेकिन मेरे अजीज़ और दोस्तों यहाँ पर वीडियो कॉन्फ्रेंस के ऊपर जो दूसरी तरफ जो बैठा हुआ है, चाहे वो लड़की का वकील हो या लड़की का वली हो या खुद लड़की ही क्यों न हो, ये दो गवाह जो हैं, ये जो दो शाहिद हैं,
یہ اس کے ایجاب یا اس کے قبول کے گواہ نہیں بن سکتے، اس لیے کہ وہ تو دور ہیں، یہ اس کی گواہی کیسے دے سکتے ہیں؟ جبکہ فقہا نے یہاں تک لکھا ہے کہ اگر دیوار کے پیچھے سے کوئی آواز کوئی بات سنائی دے تو جو دیوار کے ادھر ہیں ان کے لیے جائز نہیں ہے کہ وہ اس بات کی گواہی دے، اس لیے کہ ہم نے دیوار کے پیچھے سے مثال کے طور پر عبداللہ نامی شخص کی آواز سنی اور ہم نے گواہی دے دی کہ ہاں عبداللہ بھائی نے ایسا کہا تھا دیوار کے پیچھے سے اور ہم نے سنا تھا، اس لیے کہ دیوار کے پیچھے عبداللہ کی جگہ کوئی اور بھی ہو سکتا ہے اور دونوں کی آواز سیم ہو سکتی ہیں، اس لیے کہ بہت سارے لوگوں کی آواز سیم ہوتی ہیں، ایک جیسی ہوتی ہیں، تو ایک آواز کا دوسری آواز کے جیسا ہونا یہ کوئی مشکل امر نہیں ہے، کوئی مشکل بات نہیں ہے، ایسا ہو سکتا ہے، اس لیے یہاں پر گواہی بھی پورے طور سے نہیں پائی جا رہی ہے، اس لیے کہ ویڈیو کانفرنسنگ کے ذریعے سے جو آواز سنائی دے رہی ہے اور اس آواز کے اوپر یہ لوگ گواہ بن رہے ہیں، ان کا گواہ بننا بھی صحیح نہیں ہے، اس لیے اس طرح سے ویڈیو کانفرنسنگ کے ذریعے سے جو نکاح کیا جاتا ہے وہ نکاح صحیح نہیں ہوگا، وہ نکاح منعقد نہیں ہوگا۔ اب اس کی جائز شکل کیا ہے، جائز صورت کیا ہے، یہ میں آپ کو بتاتا ہوں۔ آپ نے یہ بات سمجھ لی کہ ویڈیو کانفرنسنگ کے ذریعے سے نکاح صحیح کیوں نہیں ہوتا؟ اس لیے صحیح نہیں ہوتا کہ ایجاب و قبول کی مجلس کا ایک ہونا جو شرط ہے وہ یہاں پر نہیں پایا جاتا، کہ زمانہ تو ایک ہے لیکن مکان اور جگہ ایک نہیں ہے، اس لیے ایجاب و قبول بھی صحیح نہیں ہوا۔ دوسری وجہ میں نے آپ کو بتائی تھی کہ دو گواہوں کا جو ایجاب و قبول کا سننا ضروری ہے، یہ شرط بھی مکمل طور سے نہیں پائی جا رہی ہیں، اس لیے کہ جب فقہا نے دیوار کے پیچھے سے آواز کے اوپر گواہی دینے سے منع کیا ہے تو یہاں پر تو کئی سو کلومیٹر دور بیٹھا ہوا ہے، ہزاروں کلومیٹر دور بیٹھے ہوئے ہیں، تو اس کے اوپر گواہی کیسے دی جا سکتی ہے؟ تو یہ جو دو وجہ تھی۔ اب جائز صورت یہ ہے کہ اب کیا کرنا چاہیے، جو بھی دور ہیں، جیسے ہماری مثال میں لڑکی والے یہ پونا میں ہیں اور لڑکے والے یہ بمبئی میں ہیں، تو یہاں پر نکاح صحیح ہو اس کے لیے یہ کرنا پڑے گا کہ لڑکی والے جو پونا میں ہیں، لڑکی کا ولی یہ فون کے ذریعے سے بمبئی میں کسی اپنے پہچان والے کو وکیل بنا دے اور وہ وکیل لڑکی کی طرف سے وہاں پر ایجاب یا قبول کرے، اس لیے کہ فون کے اوپر وکالت جائز ہے، فون کے اوپر وکالت جائز ہے، وکیل بنانا جائز ہے، تو پھر لڑکی والے لڑکی کا جو ولی ہیں، باپ ہے یا جو بھی ولی ہیں، وہ کیا کرے، کسی کو فون کے اوپر اپنا وکیل بنا دے لڑکی کی طرف سے ایجاب و قبول کرنے کے لیے، یا پھر خود لڑکی کسی کو وکیل بنا دے۔ تو اس طرح سے جب کسی کو وکیل بنا دیا جائے گا اور پھر بمبئی کے اندر قاضی صاحب اس وکیل کی موجودگی میں ان دو گواہوں کی موجودگی میں وہاں پر ایجاب و قبول کریں گے، تو پھر یہاں پر ایجاب و قبول صحیح ہو جائے گا، اس لیے کہ اس مسئلے کے اندر وکالت کے مسئلے میں اب یہاں پر جو ایجاب یا قبول کر رہا ہے وہ لڑکی کا وکیل ہے، لڑکی بذات خود نہیں ہے یا لڑکی کا ولی نہیں ہے بلکہ لڑکی کا یہاں پر وکیل ہے، تو اس صورت کے اندر نکاح صحیح ہو جائے گا، تو اس میں کوئی حرج نہیں ہے۔ لیکن میرے عزیز اور دوستو، یہ ساری جو جھنجٹ ہے، یہ ساری جھنجٹ ماری ہے، یہ کسی ضرورت کے تحت یا کسی شدید ضرورت کی وجہ سے اس پر عمل کیا جا سکتا ہے، ورنہ اتنی زیادہ مشقت اٹھانے کی ضرورت نہیں ہے۔ نکاح کا معاملہ یہ کوئی ایک دو روز کا معاملہ نہیں ہوتا ہے بلکہ زندگی بھر کا مسئلہ ہوتا ہے، اس لیے صاف اور واضح طور سے یہ معاملہ ہونا چاہیے، ایک طرح کی عبادت بھی ہے، اس لیے اس عبادت کو علانیہ طور پر کرنے کا آپ صلی اللہ علیہ وسلم نے حکم دیا ہے، اس لیے یہ جو صورت میں نے بیان کی جواز کی، تو یہ صورت کسی ضرورت کے تحت آپ اختیار کر سکتے ہیں، ورنہ اس طرح سے نہیں کرنا چاہیے۔ تو اس مسئلے کو اچھے سے سمجھ لے، اللہ رب العزت ہمیں عمل کی توفیق عطا فرمائے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔